केंद्र सरकार द्वारा पेट्रोल डीजल के रेट कम करे जाय ल मुख्यमंत्री भूपेश बघेल करिस स्वागत। सीएम कहिस, परोसी राज्य मन के जइसन घलो वैट ल करबो कम। राजधानी बिलासपुर म कैंसर अस्पताल के सीएम भूपेश बघेल अपन निवास कार्यालय ले करिस भूमि पूजन। कोनी म निर्माणाधीन सुपर स्पेशलिटी अस्पताल के बगल म करे जाही कैंसर अस्पताल के निर्माण। एक ही छत के नीचे सब्बो तरह के कैंसर के होही इलाज। पेट्रोल डीजल के रेट कम होए म बाढ़त दिखत हे सियासत। भाजपा अध्यक्ष विष्णुदेव साय कहिस, राज्य से भी कम होना चाही वैट। कांग्रेस नेता सुशील आनंद 10 रुपया रेट बढ़ा के 5 रुपया कम करना ला बताइस धोखा। 2 दिन के भीतर ही पेंड्रा रोड म सीनियर सेक्शन इंजीनियर के खिलाफ महिला कर्मी मन खोलिस मोर्चा। कार्यालय के बाहिर धूप म दिहिस धरना। इंजीनियर ऊपर लगाइस शारीरिक अउ मानसिक रूप से प्रताड़ित करे जाय के आरोप। कोटा विधायक रेणु जोगी अस्पताल भीतर ले विकास कार्य बर राशि करिस स्वीकृत। कोटा विधानसभा अउ गौरेला पेंड्रा म विकास के 14 काम बर 1 करोड़ 75 लाख रुपया के दिहिस स्वीकृति। कोरिया म जनकपुर परिक्षेत्र के बेलगांव म घर भीतर सुते पिता पुत्री ऊपर हमला करके हाथी करिस हत्या। कोरिया म मध्य प्रदेश सीमा ले गांव घुस के आए हाथी दल मचावत हे उत्पात। राहुल गांधी के लंदन वाले बयान म भाजपा दिखत हे नाराज। पूर्व मंत्री बृजमोहन कहिस, देश म प्रधानमंत्री मोदी के काम के बगरे सुगंध म बदबू फैलात हे कांग्रेस। अंबिकापुर के मानिकपुर चौकी क्षेत्र म एके दिन दू हैवानियत भरे कृत्य के आइस मामला। अपन दोस्त संग घूमे आए युवती संग चार युवक मन गैंगरेप के बाद करिस लूटपाट। दूसर वारदात म रेप के बाद हत्या के आशंका, युवती के मिलिस अर्धनग्न लाश। अउ समुद्र म बने द्रोणिका के प्रदेश म देखे ल मिलत हे असर। पानी के बौछार ले पारा होवत हे कम। 26 मई तक प्रदेश भर म आंधी अउ बरसा के बने हुए हे संभावना। 21 मई के ब्लॉक कांग्रेस कमेटी खरोरा के द्वारा करियादामा चौक राजीव गांधी प्रतिमा स्थल म भारत रत्न स्वर्गीय श्री राजीव गांधी के 31वीं पुण्यतिथि ल बलिदान दिवस के रूप म करे गइस आयोजित। राजीव गांधी के आदमकद प्रतिमा म माल्यार्पण करके उपस्थित लोगन मन दिहिस श्रद्धांजलि। आतंकवाद के विरोध के शपथ लेके 31वीं पुण्यतिथि म श्रद्धा सुमन करे गइस अर्पित। डोंगरगढ़ ब्लॉक के ग्राम जामरी म किसान कीर्तन निषाद के पैरावट म लगिस आगी। पैरावट म लगे आगी तुरंत लिहिस विकराल रूप। आनन फानन म फायर ब्रिगेड ल फोन करे म फायर ब्रिगेड द्वारा आगी म पाए गइस काबू। आगी के ताप म आसपास म रखे मोटर पंप ल होए हे नुकसान, पूरा पैरावट होइस राख। मुंगेली जिला के सरगांव नगर म पुराना ट्रांसफार्मर के सुध लेवइया नइ हे कोई। खुला केबल ह देवत हे हादसा ल निमंत्रण। आसपास पानी भरे ले करंट फइले के बने रहिथे डर। पहिली भी कई जानवर के करंट लगे ले होए हे मौत, तभो ले बिजली विभाग नइ देवत हे समस्या ऊपर ध्यान। बिलासपुर सीपत पुलिस के बड़का कार्यवाही, प्रतिबंधित नशीला ड्रग्स बिक्री करत सीपत नवाडीह राज मेडिकल स्टोर संचालक मनोज गुप्ता ल करिस गिरफ्तार। घर अउ दुकान ले प्रतिबंधित सामग्री करिस जब्त। एनडीपीएस एक्ट के तहत गिरफ्तार कर न्यायिक रिमांड म करे गइस पेश। मुंगेली म एक शौच करे आए महिला संग दुष्कर्म करे जाए के कोशिश अउ अश्लील वीडियो बना के वायरल करे जाए के संगीन मामला आए हे आघू। दू आरोपी मन पहिली महिला संग करिस दुष्कर्म के कोशिश। महिला के विरोध करे म अश्लील वीडियो बना के सोशल मीडिया म करिस वायरल। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।